वेलकम बैक स्टूडेंट्स जो पार्ट वन में पढ़ी त सिंगल फेज इंडक्शन मोटर के बारे में उन में अस पढ़ो पढ़ा सी इंट्रोडक्शन पढ़ोस इंट्रोडक्शन का सिंगल फेज इंडक्शन मोटर की कंस्ट्रक्शन पढ़ी से कंस्ट्रक्शन में अस पढ़ से उन कंस्ट्रक्शन थ्री फेज वांगु सेम ही होंगी पर थोड़ो जो स्टेटर की बाइंडिंग होंगी सिर्फ उन में डिफ्रेंस हों

उनके क्या अस रोटेटिंग में मैग्नेटिक फील्ड बढ़ा ठीक है उन पढ़ियों वर्किंग प्रिंसिपल पढ़ियों डबल फील्ड रिवॉल्विंग थ्यूरी पढ़ी उन आखिर में एप्लीकेशन पढ़ी जो के डबल फील्ड रिवॉल्विंग थ्योरी के बारे में बुधायो जो लाइन कयो से पा असेंाइड जो सिंगल बाइडिंग ही बी साइड से खुँसें परपेंडिकुलर एक बेस कैपेसिटर यूज किया हाँ वो जो ग्राफ हो वो हुआ समझना से एनिमेशन वीडियो से स्टूडेंट्स हीअं आहे असांजो सिंगल फेज़ इंडक्शन मोटर इन जे लाइ असांखे को बि सिंगल फेज़ इंडक्शन मोटर हूंदो इंडक्शन मोटर जेके बि हूंदा उनजे लाइ ज़रूरी आहे त असांखे जेको आहे सो रोटेटिंग मैगनेटिक फील्ड हुजे जॾहिं रोटेटिंग मैगनेटिक फील्ड हूंदी त जेको आहे सो असांजो जेको सो रोटर में मैगनेटिक फील्ड रोटेटिंग प्रोड्यूस थींदी रोटर रोटेट करे सघे थो जीअं त हिनजे स्टेटर बाइंडिंग जे मां ॿुधायो तव्हांखे जेकॾहिं असां हिकु बाइंडिंग यूस कंदासीं हीउ ॾिसो हिते असां छा कया हिकिड़ी बाइंडिंग यूज़ कई आहे जीअं मां तव्हांखे बोर्ड ते ठाहे ॾेखारियो हुयो त जेकॾहिं हीअ हिकिड़ी बाइंडिंग यूज़ कंदासीं त ॿ मैग्नेटिक फील्ड हिते प्रोड्यूस थींदियूं ॿई पर छा हुजूं जेका हिन साइड खां करंट वञे थो हेॾां वापसि थो अचे त हिते मैगनेटिक फील्ड प्रोड्यूस थींदी प्रोड्यूस थींदी त इहे ॿई फील्ड छा थींदियूं हिकु अपोज़िट हूंदियूं पर मैगनीट्यूड ॿिनि सेम हूंदो त इन जो जेको रिसल्टंट बीहंदो रिसल्टेंट उहो फ्लक्चुएटिंग मैगनेटिक फील्ड त जीअं तव्हां ॾिसो था त पोल चेंज थो थिए साउथ पोल मथां वारो हेठि थो अचे नॉर्थ पोल थी थो नॉर्थ पोल साउथ पोल थी थो वञे त फील्ड रोटेट नथी करे जे रोटेट नथी करे त इन जो मतिलबु इनिशियली जेको असांजो रोटर हूंदो सिर्फ़ु वाइब्रेट ऐं उहो असांजो रोटेट न कंदो हाणे असांखे छा करिणो आहे इन में रोटेटिंग मैगनेटिक फील्ड प्रोड्यूस करिणी आहे उहा कीअं कंदासीं जीअं मां तव्हांखे ॿुधायो हुयो त सिंगल बाइंडिंग में ईअं न पियो थिए पोइ असां हुन में चेंजिंग कईसीं चेंजिंग कहिड़ी कईसीं हिन सां परपेंडिक्युलर हिकिड़ी ॿी बाइंडिंग रखीसीं जेका ॿी परपेंडिक्युलर बाइडिंग रखीसीं त हाणे ॿई फील्ड छा पियूं थी वञनि हिक ॿिए सां परपेंडिक्युलर थी वञनि पर रोटेटिंग करण लाइ असां छा कयोसीं इन ॿिन्ही जे विच में फेस डिफ्रेंस पैदा कयोसीं नाइंटी डिग्री जो उहो फेस डिफरेंस पैदा करण लाइ असां जेको आहे सो जेका ऑक्ज़िलरी बैंडिंग हुई सेकेंड्री उन में असां कैपेस्टर सीरीज़ में कनेक्ट कयोसीं हीउ ॾिसो हाणे त हीउ छा थो फ्लक्चुएटिंग मैगनेटिक फील्ड प्रोड्यूस थी थिए त हिन सां छा थींदो रोटर वाइब्रेट कंदो पर रोटेट न कंदो ठीकु आहे हीउ ॾिसी सघो हाणे असां इन सां परपेंडिक्युलर सेकेंड्री रखी आहे जेका मां तव्हांखे ॿुधायो हुयो त ॿिनि क़िस्मनि जूं बाइंडिंग हूंदियूं आहिनि प्राइमरी हूंदी आहे ॿी सिकंड्री हूंदी आहे सेकंड्री सिर्फ़ु असांखे स्टार्ट करण जे लाइ सिर्फ़ु सेकेंड्री बाइंडिंग हूंदी आहे ही ॾिसो पर बिना कैपेसिटर जे छा फ्लक्चुएटिंग थींदी ॾिसो छा चेंज था ऐं इहे ॿई शयूं आहिनि हिक प्राइमरी में फ्लक्स हूंदो लेट सपोज़ उहो हिते आहे त सेकेंड्री में फ्लक्स हूंदो उहो किथे हूंदो एक्सएक्स ते हूंदो हिननि ॿिन्ही जे विच में जेको फेस डिफरेंस आहे उहो घणो नाइंटी डिग्री आहे ठीकु आहे नाइंटी डिग्री छाजे करे आहे त हीउ जेको आहे असां हिक ॿिए सां इन सीरीज़ में कैपेसिटर कनेक्ट पैदा हाणे ॾिसो फेस डिफ्रेंस हाणे लेट सपोज़ हीअ वाइंडिंग आहे कहिड़ी मेन वाइंडिंग आहे मेन वाइंडिंग जो जेको आहे सो मैगनेट फलक्स ज़ीरो थिया त जेको हुन जो आहे एक्ज़िलरी जो उहो किथे आहे नाइंटी डिग्री थिया त इहो छा मैक्ज़ीम थिया मतिलबु हीउ छा थो करे लीड थो करे नाइंटी डिग्री सां नाइंटी डिग्री सां लीड थो करे त हाणे इन्हनि ॿिन्ही वाइंडिंग्स जो जेको फ़लक्स आहे हीअ लेट सपोज़ हुननि वेव फॉर्म

हीअ नैगेटिव ते वञो मतिलबु थोरी चेंजिंग आई त हिकिड़ी बाइंडिंग जो फील्ड हिन जॻह ते आहे ॿी बाइंडिंग फील्ड हिन जॻह ते आहे में फेस डिफ्रेंस नाइंटी डिग्री जो आहे त किथे मिलियो असांखे रिसल्टेंट हिते मिलियो हाणे वरी थोरो ॿी पॉइंट ते हली ॾिसूं हिकिड़ी पॉइंट ते वरी ॿी पॉइंट ते छा थियो रिसल्टेंट किथे अची वियो हिन जॻह ते अची जेॾीमहिल वाइंडिंग असांजी सिम्पल हुई त हुन में मैगनेटिक फील्ड छा पई करे रोटेट न पई करे सिर्फ़ु उहा फ्लैकचुएट पई करे मतिलबु पोल चेंज पई करे साउथ पोल नार्थ पोल थी पई वञे नार्थ पोल साउथ पोल थी पई वञे हाणे ॾिसो त हिन में कैपेसिटर हणण खां पोइ कहिड़ो फ़र्क़ु थो पए हीउ ॾिसो पहिरियां रिज़ल्टेंट वैक्टर मथे हुयो हाणे इहो छा थो थिए रोटेट थो थिए इन जो मतिलबु छा हाणे असांजी मैगनेटिक फील्ड कहिड़ी प्रोड्यूस थी वई रोटेटिंग मैगनेटिक फील्ड प्रोड्यूस थी वई मेन असांखे करिणो छा हुयो त हिन में रोटेटिंग मैगनेटिक फील्ड प्रोड्यूस करिणी हाणे उहा रोटेटिंग मैगनेटिक फील्ड प्रोड्यूस थी वई आहे हाणे इहा फील्ड रोटेट थी करे जीअं इहा फील्ड रोटेट थी करे त इन जे ज़रिए जेको करंट इंड्यूस थींदो रोटर में वरी उते जेका मैगनेटिक फील्ड इन प्रोड्यूस थींदी न करंट जे करे त उहा बि छा कंदी रोटेट कंदी ॿई मैगनेटिक फील्ड रोटेट कंदियूं त उन सां छा थींदो त जेको आहे सो रोटर असांजो कंदो रोटेटिंग ठीक है स्टूडेंट ये हुआ सो सिंगल फेज इंडक्शन मोटर इनमें असा जो पढ़ियों से इंट्रोडक्शन से कंस्ट्रक्शन पढ़ी से